इसी जानदी आं कि'यां कि में दोऐ पासै जी ऐठी आं। में इक बहुत ही ज्यादा कर्मठ ही। चलो, पंज क्षेत्रां दी गल्ल करदे आं। पंज क्षेत्र जित्थै बुद्धि दा इस्तेमाल होना चाहिदा ऐ, कि'यां कि स्हेई विकल्प असां दे जीवन च शक्ति दिंदे हन। पैह्ला क्षेत्र जिदे बारे च में दस्सना चाह्‌गी कि समें दी व्यवस्था च बुद्धि दा इस्तेमाल करो। जानदे ओ, सब्भां कोल इक्को जेहा समें होंदा ऐ। हर बंदे कोल 24 घैंटे होंदे हन, ते एहो जेहा कि'यां ऐ कि किश लोकां दी उपलब्धि मती होंदी ऐ ते किश जरा बी उपलब्धि नेईं करी पांदे? खाल्ली किश लोकां कोल शांति होंदी ऐ ते काफी कम्म करी लैंदे हन, पर ओह् यात्रा दा मजा लैंदे हन ते दूए लोकी हताश, घबराए होए, अपने बाल नोचने लेई हर बेल्लै त्यार रैंह्दे हन, तनाव दी दवाई दे लेई ढेर सारे पैसे देई सकदे हन। एहो जेहा विकल्प कन्नै होंदा ऐ, समें व्यवस्था दी कसर कन्नै तनाव होंदा ऐ ते ओह् शक्ति गी सोखी लैंदा ऐ। एह् उसी तरह ऐ जि'यां ईश्वर कन्नै असां दी शक्ति गी सोखी लैंदा ऐ ते उसी तरह ऐ जि'यां ईश्वर कन्नै असां दी शक्ति दी लड़ी जुड़ी दी ऐ। पर जिसलै अस मूर्खता करदे आं, तां अस मन्नो उस शक्ति दी नली च सुराख करदे हन ते शक्ति चुक्की जंदी ऐ। जानदे ओ, तुं'दे गी सिक्खना होग कि तुं'दे लेई भला केह् ऐ। हर रोज में 8 बजे बिस्तरे पर चली जंदी आं, कन्नै 9:30 तक सोई जंदी आं। में सवेरे 5:30 उट्ठी जंदी आं। में ईश्वर ने 2 जां 3 घैंटे बतांदी आं बाह्र जान तो पैह्लां, कि'यां कि में भला होना चांह्दी आं। में जिसदी प्रतिनिधि आं, में उस तरह ही बनना चांह्दी आं, जिस च मिगी काफी मदद चाहिदी ऐ। ते मिगी छेती जागने दे लेई ईश्वर दे कन्नै ओह् वक्त बितान दे लेई, जिसदे लेई में हरदम लालियत रैंह्दी आं, में लेटने दे लेई जंदी आं। हुन तुं'दे गी लोकां गी दिक्खना चाहिदा ऐ, जिसलै-जिसलै मेरे कोलों ओह् दिक्खना चांह्दे हन कोई नाटक जां कोई शो जेह्ड़ा 8 बजे शुरू होए दा ऐ, में गलांदी आं, "नेईं।" मेरे बच्चे सतांदे हन, "मम्मा, सड़कै दियां बत्तियां जली गेइयां न।" पर तुस जानदे ओ कि परवाह नेईं, कि'यां कि में 60 सालां दी चुस्त आं। में 30 सालां दे लोकां गी जानदी आं जेह्ड़े मेरी बराबरी नेईं करी सकदे। पर इस करियै नेईं, कि'यां कि एह् बस ईश्वर दी खास आशीष वाली बच्ची आं, नेईं। में अपने खाने उप्पर बी सतर्क रौंह्दी आं। में जानदी आं कि मिगी ढेर सारी प्रोटीन खानी चाहिदी ऐ ते मिगी खाने च स्हेई विकल्प चुनना चाहिदा ऐ। मिगी रातीं ठीक-ठाक नींदर नेईं आए तां हालत खराब होंग ते खराब मसूस नेईं करना चांह्दी में। जे तुस अपने विकल्पां गी बदलना शुरू करी देओ, हुन छड्डो बी, में अभिनय तो चंगा प्रचार करनी आं। ठीक ऐ, तुस गलांगे, "प्रभु, मिगी इन्ना खराब कि'यां लग्गे करदा ऐ?" खैर, तिक्की ज्यादा आराम करना चाहिदा ऐ, तिक्की ज्यादा सोना चाहिदा ऐ, ज्यादा सोडा निं पीना चाहिदा ऐ, पानी पीना चाहिदा ऐ, ते प्रभु तुं'दे गी दिंदे हन जरा जेहा। चलो, हुन में सनांदी आं, याद रवो, पतरस ने नाव च केह् गलाया? में ओहो जेहा नेईं चाह्न्नां। फिरी बीमार बने रहो। खैर, अगले हफ्ते इक चंगा करने आह्ला आंग, में उसदी सभा च जांगी। प्रार्थना दी कतार च खड़ोते रहो। असां की तगड़ा होना होऐ। फिलिप्पियो 1:10, पौलुस गिरजा दे लेई प्रार्थना कीती। अज्ज में सवेरे तुं'दे लेई प्रार्थना करगी। ओह् नेईं जेह्ड़ी तुं'दे गी पसंद आए, पर उसदी जिसदी पौलुस ने प्रार्थना कीती। ते उन्होंने बस इन्ना गलाया कि में प्रार्थना करदा कि तुं'दा प्रेम ते ज्ञान सारे प्रकार दे विवेक समेत बधदा जाए। इत्थै उत्तम तो उत्तम गल्लां, प्रिय जानो। एह् वचन इत्थै गलांदा ऐ, असां दा प्रेम आंगर प्रेम हुंदा ऐ। असां दे चंगे ते बेहतर विकल्प चुनने च, जे तुस एह् जानी सको कि सब तो जरूरी केह् ऐ, तां श्रेष्ठ ते बेशकीमती ऐ ओह्। एह् खास करी भौतिक अंतर बी। पौलुस ने बस प्रार्थना कीती कि सारे चंगे विकल्प चुनो, श्रेष्ठ विकल्प। उस च उं'दी परेशानी हटाने दी प्रार्थना निं कीती। उ'न्नै प्रार्थना कीती कि ओह् बेहतर विकल्प चुनन। अज्ज तुस मेरे कन्नै ओ, जे तुस बेहतर विकल्प चुनना शुरू करगे, तां असां दे मुड़ने उप्पर हर बारी परेशानी निं होंग। हुन असां कोल परेशानियां ते होंगियां, असां गी प्रार्थना बी करनी होंगी। पर में प्रार्थना दी कतार च निं जीना चांह्दी। समें दी अव्यवस्था कन्नै केई परेशानियां होंदियां न। जे तुस खुद ही शिकायत करो कि तुस हरदम किन्ने व्यस्त रौंह्दे ओ, तां उसी बदलो। में गलांदी आं कि में किन्नी व्यस्त आं। सच गलावां, जे दुए दे व्यस्त होने दी गल्ल बी भकाऊ होई सकदी ऐ। तुस किस तरह दे ओ भाई? व्यस्त। तुस किस तरह दी ओ भैन? व्यस्त। जि'यां असां दे जीवन च बस इन्ना ही कहना पर रेही गेआ ऐ। चलो, आर्थिक ते बुद्धिमानी दी गल्ल करिए। कर्जे दा तनाव, पैहे दा डर डरावना ऐ। में तुं'दे गी कर्ज तो निकलने गी उत्साहित करगी। कुसै चमत्कारी कर्ज गी खत्म करने आह्ला गिरजा सेवा च मत चले जाओ। अपने क्रेडिट कार्ड गी चुकाओ, उन्हां गी सुविधा दे लेई इस्तेमाल करो। एह् जिहियां चीजां नेईं जिन्हां गी भरन दे लेई तुं'दे कोल पैसे बी नेईं हन। हुन में जानदी आं कि कुझां दे लेई औखा होंग। कि'यां कि ओह् पैह्लें ही परेशान हन। ते जानदी आं कि किहो जेहा लगदा पेआ ऐ, कदें असां गी बी मसूस होआ हा। जिसलै डेव ते मेरे ब्याह गी किश साल होई गे हन, असां गी क्रेडिट कार्ड दी लोड़ निं ही। में तदों उसी समझाया, औरतां दी ताकत कमाल दी ऐ ते बहुती छेती असां ने उन्हां क्रेडिट कार्डां के उप्पर काफी बकाया होई गेआ। ते ओह् असां गी परेशान करा दे हे। तुसें गी हर म्हीने किज ना किज करना चाहिदा ऐ। अगले म्हीने दा कर्जा पिछले म्हीने तो ज्यादा जांगा। जे उन्हां ने बस इक सख्त फैसला कीता कि अस उन्हां गी भरी देंगे, तां में तुं'दे गी सच्चाई दसदी आं कि 2 या 3 सालां तक असां गी रोना पेआ, बहुती, बहुती, बहुती कसर, ते अस शुरुआत तो ही बड़ी घट्ट जीवा दे हे। ते ओह्दे बाद तो असां दे क्रेडिट कार्ड उप्पर कदें बकाया निं होआ, जिसी असीं ना चुकाया हो म्हीने दे आखिर च। में कोई बड़ाई गी निं गलाया करदी आं, में तुं'दे गी भैड़ा लग्गे इस आस्तै बी निं गलाया करदी आं, कि'यां कि जानदी आं कि ज्यादातर दे मामले किज एहो जेह् निं हन। में तुसें गी जताना चांह्दी आं कि तुं'दे आस्तै मुमकिन ऐ, जे संभव होए ते भरोसा नेईं, फिर तुसां कोलों नेईं होई सकगा। तुं'दे लेई संभव ऐ। पैसे बचाई के फिरी नकद देई के ओह् लेई लो जेह्ड़ा तुस चांह्दे ओ। है ना? तुं'दे आस्तै सौखा ऐ, है ना, कि कट्टी लेओ, पर जिसलै बिल आंगा, केह् मिगी इत्थै होना चाहिदा ऐ? पर बिल तो औंगा ही, ते में बहुते जे लोकां गी इस तरह हालत च निं दिखदी जे उं'दी नौकरी चली गेई ऐ, उ'नें गी बस डरना ते घबराना निं चाहिदा ऐ। कोई आपत्तिकालीन फंड होए जिस च किज पैसा रक्खेआ होए, तुस पूरा पैसा खर्च ना करो। डेव दे कोल पैसे गी व्यवस्थित करने दा सैह्ज ज्ञान ऐ। उ'नें बस 12वीं तक पढ़ेआ ऐ, पर मेरे दिक्खे होए पैसे दे वधिया संचालकां चों इक ऐ। ओह् जटिल नेईं ऐ। पैसे दे संचालन करन दे लेई उ'नें गी कालेज पढ़न नेईं जाना पेआ। ओह् एहो जेहा फलसफा ऐ, किज बचाओ, किज खर्चो, किज देओ। क्या एह् औखा ऐ? में इत्थै हां, उ'न्नै गलाया। आहो, अपनियां साधना तक, आहो, जाहिर ऐ, अपनी साधना तक किज देओ। असां सारेआं दी सीमावां दे क्षेत्र हन। जे तुस अपनी सीमावां च रवो, ते ईश्वर तुंदियां सीमावां बधांगा। कि'यां कि जे तुंदे कोल ओह्दी इज्जत कीती ऐ, ते ईश्वर तुंदे गी नोई कार दिंगा। जे तुंदे गी हुन आह्ली कार कचरे दा डिब्बा लगदी ऐ, आमीन, तुस एह् सोची सकदे ओ, खैर, एह् काफी आत्मिक निं लगदा ऐ। खैर, आहो, ओहो जेहा ही ऐ, जेहो जेहा ही ऐ। में तुं'दे गी जीने दी शिक्षा देवा दी आं। एह् सारे पवित्र कताब दे सिद्धांत हन, कन्नै बाइबल इ'न्हां गी गलांदी ऐ कि अपने बच्चेआं दे बच्चेआं दे लेई विरासत छड़ी सको। गलांदी ऐ, इक भला बंदा विरासत छड़दा ऐ अपने बच्चेआं दे बच्चेआं गी। तुं'दे गी डर निं होना चाहिदा ऐ कि तुस तां केह् करगे रिटायर होने उप्पर, जे ओहो जेहा हुन तुस नेईं करदे, ताकि सारे लोकी गो हुने, जे तुसां ओहो जेहा हुने नेईं करदे, तां तुस सारे गलाओ हुने। जे तुस ओहो जेहा नेईं करदे हुने, तां सारे गलाओ हुने, तां तुस करगे। कुसै दिन बुड्ढे होने आह्ले ओ। ते तुं'दे गी हुनै करने दी लोड़ ऐ। में इस च डींगा निं मारे करदी आं कुसै रूप च, बस इन्ना जताना चांह्दी आं, जेह्ड़ा मुमकिन ऐ ते तुं'दे च इंतजार करन दा जरा जेहा धीरज ऐ। दिक्खा, कोई चीज कर्जे तो बाहर नहीं आई जे उन्हां ने इंतजार ना करने दा धीरज ना रखेआ होंदा। आमीन। धीरज च शक्ति ऐ। जिसलै तुं'दे च धीरज ऐ ते ओह् ताकतवर जीवन ऐ। असां दी सेवकाई च खाली उधार लित्ता होया पैसा ऐ। दरअसल अस उसी उधार नेईं लित्ता। असां $500 दी कापी मशीन गी बैप्टिस्ट गिरजा खरीदी के भुगतान कीता। असां दी सेवकाई दी शुरुआत च ते असां चुकाए 10 तो $50 ओह्दे लेई। ते खाली एह् इक चीज ऐ 30 सालां दी असां दी सेवकाई च जेह्ड़ी असां उधार लित्ती। कि'यां? में ईमानदारी कन्नै गलानी आं कि में शायद उधार लित्ता होंदा, कि'यां कि मेरे च डेव जिन्ना धीरज नेईं ऐ, पर डेव बोले, "नेईं, अस उधार निं लैंगे।" कन्नै उ'नें नेईं लित्ता। जित्थै इमारत दे लेई बचत कीती ही, उसने सोचेआ कि अग्गें लोड़ लगगी। उ'नें निक्का जेहा खाता खोह्लेआ, जिसलै ओह् निक्का जेहा हा, ते पैसे मोजे च रखदा हा। पैसें कन्नै भरे दा मोजा हमेशा ओह्दे दराज च होंदा हा। उस चों किश बचांदा हा, किश खर्चदा हा, किश दिंदा हा। जिसलै ओह् 16 दा होआ ते पैह्ली कार दे पैसे नकद दित्ते, कि'यां कि उसदी योजना उ'न्नै शायद बचपन तो ही बनाई ही, कि'यां कि किश लोकें निं जानदे कि सारा किश किस तरह बचाओ। ओह् पूरा खर्च करदे हन, किश लोकी किश नेईं दिंदे। बाइबल मलाकी 3 च साफ गलांदी ऐ, "ईश्वर गी ना लुट्टो, दशमांश ते चुकने दियां चीजां भेंट चों।" कुसै ने फौरन गलाया, "में दशमांश च यकीन निं करदा, ते पुराना नियम ऐ।" खैर, पगले, तूं तो देने दे पिच्छे हटावा दा ऐ। मतलब जे ओह् कनून तो दशमांश ले, ते असेंगी कृपा च रेही के करना चाहिदा ऐ। मिगी बी दशमांश च विश्वास नेईं ऐ। में उस तो अग्गें बधना चांह्दी आं। सारे दशमांश दे लेई आओ, तुं'दी आय दा पूरा दशमांश भंडार घरै च लेई जाओ। मेरे घरै च मास ते है, एह्दा मतलब उन्ना जगहावां गी देना जित्थै तुसां सिक्खेआ ते प्रार्थना कीती। अपने पैसे दा भंडार घर च रक्खो, इक आत्मिक जगह जित्थै दूए लोकी जिसलै मदद दे लेई आन तां उं'दे लेई उत्थै मदद होए। तां मिगी केह् करना चाहिदा ऐ? दस्सो। जिसलै इक औरत ऑफिस दे दरवाजे उप्पर तीन बच्चें दे कन्नै खलोई के गलाए कि मेरे पति मिगी छड़ी के चली गए हैं, मेरे घरै तो कड्ढी दित्ता है, बच्चें गी खलाई निं सकदी आं, तुस मेरी मदद करो, केह् मिगी कहना चाहिदा ऐ? नेईं, सॉरी, असां ओह्दे लेई कुछ निं बचाया ऐ। खैर, हरगिज नेईं। बाइबल गलांदी ऐ कि असेंगी त्यार रहना चाहिदा ऐ देने आस्तै हर चंगे कम्म च। हर चंगे कम्म च उसे करने दा इकलौता तरीका ऐ जे ओह्दी योजना बनाई लेओ समें तो पैह्लां ही। हुन सुनो, सारे दशमांश गी भंडार घरै च लेआओ। हुन इसी सुनो ते परखो कि में आकाश दे झरोके तुं'दे लेई खोह्ली के तुं'दे उप्पर अपरंपार आशीष दी बारिश करदा आं जां नेईं। तुं'दे लेई नाश करने आह्ले गी एहो जेहा धुड़कगा कि तदों सारियां जातियां तुं'दे गी धन्न गलांगियां। तुसां च किन्ने गी बाइबल पर भरोसा ऐ? सबना ने हत्थ चुक्के। पता निं तदों केह् होगा जिसलै कवांगी कि किन्ने दशमांश दिंदे हन। उत्थै किन्ने धर्मी मसीह जेह्ड़े हन, जेह्ड़े एह् निं करदे? असली आंकड़े जो कैह्न, ओह् जो बी होए, पर उत्थै 20% हन मसीह धर्मी दशमांश। पर असां सारेआं गी बाइबल च विश्वास ऐ, ठीक ऐ? तां अस ओह् कैं निं करदे? एह् तां अद्भुत प्रतिज्ञा ऐ। तुं'दे लेई नाश करने गी घुड़कगा, में आकाश दे झरोखे खोलगा। जे तुस ईश्वर गी 10% नेईं दिंदे, तां उसी तुं'दे तो शतान चुराई लैंगा। हैलो, जे ईश्वर गी 10% नेईं दित्ता, तां शैतान उसी चुराई लैंगा। जे तुस ईश्वर गी देई दिंदे ओ, तां बी ओह् 90% जेह्ड़ा तुं'दे कोल बचेआ ऐ, उसी रौह्ने दिंदे हन, जेह्ड़ा दूर तक फैलगा, बजाए 100% दे जिसी तुसां रक्खेआ होंदा ऐ। हून विश्वास करो जां नेईं, विश्वास उस्सै च ऐ। अपना किश पैसा खर्च करो। किश लोकी पैसा खर्च करना ही निं जानदे। उं'दा अजीब जेहा रवैया होंदा ऐ, उं'दे बिना बी निं चलदा। खैर, ओह्दे बिना नेईं चलगा, ओह्दे बिना बी नेईं चलगा, तां ओह् दूएं कोलों जलन ते कुढ़दे रौंह्दे हन ते ओह् इस शहीदी बर्ताव गी अपनांदे हन। छड्डो बी, किश खरीदना चाहो ते जाओ। इन्ना तय करो कि तुस किश बचाया ऐ, किश दित्ता ऐ। पूरा खर्च ना करो, पर किश खर्चे दूए समें दे लेई पूरा ना बचाओ। किश दा नंद लो अज्ज, बुद्धिमानी दी गल्ल ऐ। वाह, इस च अस बधी सकदे आं, कि'यां, है ना? जीवन ते मरण दी शक्ति तुं'दी जीभे उप्पर ऐ। जेह्ड़ी उस कन्नै उलझगे, ओही जीवन जां मरण दा फल चक्खे पांगे। तुस अपने गी दुखी जां खुश करदे ओ, अपने गलाए शब्दां कन्नै। पवित्र कताब च किन्ने म्हान वचन हन। स्हेई वक्त उप्पर व्यक्ति गी खुशी दिंदा ऐ, उसी सिक्खने दा मेरे कोल वक्त निं ऐ। कि'यां कि में अगले उप्पर किश मिंटां बिताना चाह्‌गी, जे तुस मिगी माफ करेओ जे ओह् 5 तो ज्यादा मिंट लग्गे ते। तुं'दा नशा तुं'दे गी जरूर लभगा, जिसदे लेई बी तुं'दा पेट मचले दा होए। 1 मिंट दा व्यभिचार दी मूर्खता दे बारे च गल्ल करो। नीति वचन 6:32। लोकी इत्थै इन्ने चुप होंदे हन, कदें-कदें डर बी लगदा ऐ। पर जेह्ड़ा परस्त्री गमन करदा ऐ ते जेह्ड़ा अपने नैतिक सिद्धांत ते विवेक कन्नै जेह्ड़ा अपने प्राणा गी नश्ट करना चांह्दा ऐ, ओह् ओहो जेहा करदा ऐ। हुन कोई ओहो जेहा कि'यां करना चाह्‌ग? कि'यां कि उसगी वैसा लग्गेआ कम्म, इक भावना। डेव ते में हस्से ते ओह् प्यारा जेहा मजाकिया बी, पर ओह् कीमती बी हा। असां दे अपने इक दोस्त ने, ओह्दे पुत्तर ने किशोर चुनौती तो कड्ढेआ। उसी नशीली दवावां दी लत ही ते उन्नै कार्यक्रम गी सफलता कन्नै पार कीता। उन्नै उसी काफी किश सखाया ते इक चीज उन्हां ने उसी सच्ची-मुच्ची सखाई, ओह् ही इम्तिहानां चों नट्ठना। इत्थों बाह्‌र जाने उप्पर इम्तिहानां कन्नै छेड़छाड़ करना, इम्तिहानां तो नट्ठना। ते इक दिन ओह् उसदी मां रुके पेट्रोल पंप उप्पर, जित्थै निक्की जी दुकान ही, ते ओह् गेई किश पीन दे लेई ते कार च पेट्रोल भरवाने गी। रुकेआ रेहा ते तदों हसीनावां दी भरी कार आई के रुकी ते उसी छेड़ने लगी। ओह् नट्ठी के उस दुकान च गेआ जित्थै ओह्दी मां ही ते उन्नै गलाया, "केह् गल्ल ऐ?" उन्नै गलाया, "नट्ठे दा हां।" उन्नै गलाया, "तेरा केह् मतलब ऐ, नट्ठे दे ओ?" तां उन्नै गलाया, "में नट्ठे दा आं, मां।" ओह्दे दमागै च एह् पाया गेआ हा कि इम्तिहानां तो नट्ठो। ते ओह् सच्ची-मुच्ची कुड़ियां कोलों नट्ठदा चला गेआ, नट्ठदा चला गेआ, नट्ठदा चला गेआ। ओह् सचमुच उ'नें कुड़ियां तो नट्ठदा चला गेआ। शायद असां तो किश व्यस्कां गी नट्ठना चाहिदा ऐ। जे तुं'दे घरै च बीवी ऐ ते तिन्न निक्के बच्चे ते शायद तिन्न बच्चेआं दी बजह कन्नै शायद 5 किलो वजन बढ़ाई लित्ता होए, ते तुं'दे गी निक्की स्कर्ट ते गैह्‌रे ब्लाउज आह्ली 24 साल दी हसीना दे कन्नै हर रोज पानी च मजे निं लेने चाहिदे ऐ। कि'यां? एह् कोई बुद्धिमानी दी गल्ल निं ऐ। एह् जिहियां केई सारियां गल्लां न, जि'यां कि, "ओह्, मिगी कोई परेशानी निं होंदी ऐ।" अपने पर ज्यादा भरोसा ना करो। तुं'दे कोल देह ऐ ते तुं'दे गी जरा जी बी परीक्षा मसूस होन लग्गे, लोकी व्यभिचार च गिरदे निं हन, ओह् उस च चलदे हन। असें गी पाप तो गिरी ना। तुं'दे गी नफरत ऐ, खैर, में पाप कन्नै गिरी निं आं, तुस उस तक चलेओ। चंगा, हुन दिक्खो, पिच्छे चलदे आं ते चंगे बनो। जे तुस कर्जे च ओ ते दोश नेईं लगगा, बाह्र निकली सकदे ओ। जे कोई टीवी दिक्खा दा होए तां जां इमारत च कोई होए ते तुस व्यभिचार कन्नै जुड़े दे हो, ओह् तुं'दी जिंदगी दा आतंक नेईं ऐ, तुं'दे गी माफ कीता जाई सकदा ऐ। पर ईमानदारी कन्नै कहना चांह्गी, एह् साबित होई गेआ ऐ कि कदें-कदें जे कोई ओहो जेहा इम्तहान च फसी जाए ते अगली बारी होर बी मुश्किल होई जंदी ऐ। ते में एह्कड़ा प्रचार तुं'दे फायदे लेई करै करदी आं, कि'यां कि लोकी आम तौर उप्पर एह् सब कहना नेईं चांह्दे हन, पर कुसै गी तां कहना होंग, ते में देरी कन्नै नेईं आखै करदी आं। जे तुस प्रभु दे बंदी ओ, ते तुं'दे गी सतर्क होई के कपड़े पाने हन। तुं'दे गी इक इम्तिहान नेईं बनना ऐ। तुं'दे गी कपड़े ज्यादा म्हीन नेईं होने चाहिदे। काफी तंग, काफी उच्चे, काफी थल्ले, एह् सब नेईं होने चाहिदे हन। आमीन। आपूं गी शीशे च दिक्खो ते एह् मत गलाओ, "सैक्सी लगदी आं ना?" आखो, "ईश्वर दी प्रतिनिधि आं।" ते केह् ओह् मिगी दिक्खी के खुश होने आह्ले हन? शायद मिगी थोह्ड़ा होर बधना चाहिदा ऐ। जाने देओ, जिसलै तुस अपनी स्कर्ट पाओ तां इस तरह मत दिक्खो, झुकी जाओ ते इस तरह दिक्खो कि पता नेईं किस तरह दिक्खेआ जाई सकदा ऐ। इस तरह लोकी निं सोचदे। एह् तां जि'यां चंगा लग्गी सकदा ऐ, पर जिसलै तुस एहो जेह् लग्गो जां जानदे ओ, तुं'दे कोल, मतलब, एहो जेहा मिगी हल्ली बी सावधान रैह्ना होग। झुकने दी मेरी आदत होई गेई ऐ। में इस तरह करदी आं। खैर, में वैसा नेईं सोचना। शायद तुं'दी मां ने निं दस्सेआ होग ते अज्ज ओह् भूमिका लैंगी जे बुरा निं मन्नो। ते में गलांदी आं, इम्तिहान कोलों ना नट्ठो। शतान दे हर रूप कोलों बचो। पवित्र पुस्तक गलांदी ऐ, तुसां लोकां गी देने लेई मेरे कोल केह् ऐ? किज ते जरूर होंग। आखरी गल्ल, जेह्ड़ी पंज चीजां होई गेइयां हन, पैसा, वक्त, वचन, सैक्स, जेह्ड़े असें दिखदे हन, उन्हां कोलों सावधान रहो। दोस्तां ते साथियां च ओह् सोचदी आं, लोकी जिन्ने कन्नै रौंह्दे हन, लोकी जिन्ना कि दोस्त गलांदे हन, जिंदे कन्नै अस जुड़दे हन, ओह् सब इन्ने म्हत्तवपूर्ण हन जिदी अस कल्पना बी नेईं कीती होंदी। लोहा लोहे गी तेज करदा ऐ। उसदे कन्नै रहो जिस कन्नै ओह्दी बस जीवन शैली कन्नै तुं'दे गी उत्साहित करगा ते उच्चाई उप्पर ले जाने गी उकसांगा ते होर बी श्रेष्ठ बनांगा। जानदे ओ, मेरे लेई इक कुड़ी कम्म करदी ही ते में उस कन्नै काफी वक्त बिताया। उन्नै मिगी गलाया, "बस तुं'दे कन्नै रौह्ने ने मिगी बेहतर इंसान बनाया ऐ।" हुन एह् तां बड्डी तारीफ होई ऐ। सोचदी आं, एहो जेहा अभिनंदन होए हर कुसै दा, होना ही चाहिदा ऐ। बस तुं'दे कन्नै रौह्ने ते मिगी ते इक बेहतर इंसान बनाया ऐ, उ'न्नै मिगी श्रेष्ठ बनाई दित्ता ऐ। लोकां कन्नै बर्ताव च उसने मेरी मदद कीती ऐ। जे तुस कुसै बदतमीज दे कन्नै हो ते तुं'दे गी लग्गा बदतमीजी होना ठीक निं, पर जे तुस सलीकेदार लोकां दे कन्नै रहो ते छेती तुसां च बी सलीका आई जांग, तुसां दी जिंदगी फौरन सुधरी जांग। बस तुस किश बेहतर दोस्त चुनो ते एह् चंगा ऐ कि तुस घर च ही र'वो ते कल्ले र'वो, कुसै गलत लोकां दे कन्नै रौह्न दे बजाए। आमीन। सारे लोक जोरे ने गलाओ, "बुद्धिमानी।" स्हेई विकल्प चुनना जीवन च शांति आह्नगा। बुद्धिमानी रिश्तेआं च कामयाबी लोआंदी ऐ, कम्मै च बेशकीमती ते अर्थ व्यवस्था गी स्थिर करदा ऐ। जीवन दे हर पैह्लू उप्पर असर करदा ऐ ते कोई वजह नेईं ऐ कि असांगी बुद्धि नेईं लोड़नी चाहिदी, कि'यां कि पवित्र कताब दे मताबक ओह् दुनिया दी बेशकीमती चीज ऐ। सच्ची पछतावा नेईं करना पौंग। असांगी भरोसा ऐ कि तुस सारेआं कोलों चंगा करगे। ईश्वर शीश देन। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सोगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।